पेच की, बिच पगड़ी के भी फूल। अरे आया भी। अरे सुर भी देगी माँ सरस्वती, तै गुरु भी देंगे एक ज्ञान वीर। ये रे मेरे बौरी केसरमल, है मान के पीरा की पीरी ने गोड बंगाले दारे मुरथल ने शहर सफीदम ने चांदनी चौक ने दिल्ली तख्त ने बिच बंदगी मेरी ने भी मानिए। ए पीर मेरे अन्न भी देगी माँ धरती और जल भी देंगे भगवान, उठे जागिए। जाओ बाबा। राम राम बाबा। बाबा साहब अड्डे रे बैठे हैं। साहब अड्डे? हाँ बाबा, अभी साले घर में हाथ पल्ला बाबा। साहब अड्डे रे, 28 सेक्टर। गांव? 28 सेक्टर। गोली गांव। गांव बाबा, गोली गांव पे। पानी सा। गोली गांव। हाँ बाबा। गोली गांव का भाई के उनके दार थे, के नाम उनका? वे बालक तो बीरबानी खुद करती। हाँ बाबा, उनने परिवार में उनने कहा जी। छोरा था बाबा विशाल। अच्छा, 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 वो जो सब बड़े वो बेटी और वो छोरा रहा करते। हाँ, हाँ, बाबा। अच्छा, अच्छा। राजी खुशी है? राजी खुशी है बाबा, तेरी दया है। और जो हाथ पर ले रखी, राजी खुशी है? सब बाबा दया। हाँ भाई। सब और वे जो पीछे से घर का आए थे दो चार दिन पहले वे? ठीक है बाबा वे। ठीक ठाक है। हाँ। ये कौन कौन आ रहा? हितेश आ रहा बाबा, सचिन आ रहा है, मैं आ रहा हूँ बाबा। ठीक ठाक उनकी? सब बाबा राजी खुशी? सब दया। तो केसरमल बाबा। बोल मुरथल के तारे ढाक के मंगा ले, चांदनी चौक समाए। बोल चौगान मैदान में साड़ी मार। बोल विजेंद्र। ले भाई पंचा, पियो। पियो। पियो भाई पंचा। पियो। पियो भाई पंचा। पियो। बाहर के पित्तर ना होगा। के ना मार दे पित्तर। भाई मारे ना लो, इस भगत के पित्तर। आसाराम पित्तर। आसाराम। और देवा पित्तर। गंगा जमुना माई ललता माई काली घंटी बसंती। ओ चौगान मैदान में साड़ी माता दी। बोल विजेंद्र गुरु की जय भाई। फिर बोल विजेंद्र गुरु की जय। विजेंद्र के रुकी जा। वाह, वाह, वाह। फिर बोल विजेंद्र के रुकी जा। जाओ। कहो भाई, सेवादार ने कहो। राम सही राम सेवादार। बोल चौहान मैदान में सानी मार। बोल विजेंद्र। जाओ। कंपन सा, कंपन का। कंपन उस्ताद का बाबा। आ बेटा, चल। बताओ भाई, कितना तेरा नाम है? बता भाई। बताई, हमने बोलने की जरूरत नहीं, तू फटाफट बता। बाबा राम तो ही सही लाग रहा है, बस थोड़ा बहुत ही, ज्यादा कुछ फर्क नहीं पड़ रहा है। थोड़ा बहुत। क्या है? हाँ। बस हारी बीमारी में फर्क नहीं लाग रहा ना, बरकत हो रही है कहीं चीज में बिल्कुल भी। नौकरी पैसे में भी और वैसे भी। बाबा काम छूट रहा है। ताजुमनी की जो थारे कोई दिक्कत है? या काम के ताई बुलाया था, बरकत के ताई। के रूम में नंगा उघाड़ा दिखा करता, दिखता है, तुझे नहीं दिखता। चीज तो कोना दिखती बाबा, पर सपने तो मन्ने न्यूए दिखाई भी। सपने सुनो भाई, सपने की भी बता के जाऊंगा। वो जो बीरबानी की परछाई दिखा करती, जो गंदे संदे रूप में दिखा, वो दिखता भाई? फिर बाबा, हाँ, लेडीज तो मन्ने भी दिखा है, जो दिखा है वही अगले दिन दिखा है, फिर कुछ ना कुछ तो बुरा होगा ये मेरे साथ में। मन्ने तो बाबा कई बार बताई। सुनो, मेरे तो बता दी। मैंने वही तो बताई थी। मेरे तो बताई थी बात। फिर मैं तो मैं कह दिया करता, दो पतासे गेर दे, ठीक हो जाएगी। तो ठीक ना होया फिर? हाँ, पतासे गेरते तो बाबा आराम हो जाए। सुनो फिर भाई, मुंह हो जाए। सुनो भाई, एक तो इनकी लोटे की सेवा झूठी पड़ रही, ठीक है भाई? बेटाइम तो बेटाइम लोटा सिलावे एक तो, ठीक है पंचायत? बूझियो भाई एक बारी। न्यू है भाई। बाबा, फटाफट बोलो। भाई, लोटा तो हम वही टाइम तक, अपना सुबह 7 बजे उठा हम, 7 बजे से ड्यूटी निकल जाए, शाम में 4 बजे, 5 बजे कर दो भाई। होगी, होगी बाबा गलती। भाई, टाइम टाइम तो तोड़ रहे हैं। ए भाई पंचायत। ठीक है भाई। भगत ने डंडा दिया था भाई थारे पुजारी का, कि पुजारी करो। है भाई, ये भी बता दिए। ना बाबा, भगत ने तो कोना दी थी। या कहियो कि भाई इसने कर लो, न्यू कर लो, है भाई पंचायत। ना बाबा, हम अपनी खुशी में कर रहे हैं। सुनो भाई पंचायत, मेरा काम था भूतां जिन्नी का, भूतां जिन्नी ने दिखती हो, कोई कूदती हो या वो रोग दिखता हो तो ना, तो मेरे तो बताओ, पकड़ में सजा मारो भाई मैं। गलत कह रहा हूँ भाई पंचायत? फिर बाबा, मैं ये, मैंने नहीं है, ये लेडीज दिखा है, फिर उसके बाद में नहीं है, क्यों कुछ सुनो भाई, इसकी भी बता के जाऊँ, काली के दीवे लगाया करती। लगाया करती बाबा। जो काली माई की जो रजू है ना तेरे पे, हाँ। वो आगे आगे करके जावे, तन्ने आगे तागे रास्ता दे के जावे। और सुन भाई, एक चीज और बता के जाऊंगा, इस व्यक्ति ने भगत ने संदेशा दिया होगा कि भाई न्यू दिखे, न्यू दिखे। अरे भगत ने इस तक कही भी होगी, अगर ऐसा कुछ दिखे तो दो पतासे गेर के जाइए, जा वो की वो ठप कर दूंगा, वाटे की वाटे। है भाई, अरे वो ठप नहीं होया तो बता। होया? होया ठप। पतासे गेरते ठीक हो जाऊं और फिर हो जाए बाबा मेरे को फिर। फिर भाई सुनो भाई पंचायत, मैं फिर कहने लग रहा हूँ, इस बेटी पर काली माई की जो थी ना रजामंदी थी, वो इस तागे तागे रास्ता दिखावे। जी हाँ। कोई ना बाबा, फिर देखो आप। सुन भाई, अब इसने देखना मैं क्यूकर बंद कर दूं भाई? वो तो बाबा है भाई, मना नहीं कर रहे हम, वो तो इसके सिर पर हाथ रहेगा, हम मना नहीं कर रहे। जब इसते वो माता रानी जब इशारा दे दे, राह रास्ता दे दे, तो चौकन्ना भाई किसने रहना चाहिए भाई? पंचायत भी बताइए भाई। किसने रहना चाहिए बाबा? है भाई पंचायत। बूझियो भाई, इस पर बैठे हैं। किसने रहना चाहिए बाबा? जब बीच में बाबा मन्ने भी न्यू दिक्कत हो रही थी। किसने? मन्ने भी। बीच में दिक्कत हो रही थी? हाँ। दारू पी के लोटे धोरै कौन सा आया था? सच बोले, सचवादी, झूठ बोला मत। हमारे घर में मेहमान तो आए थे, पर लेकिन है ना, मेहमान नहीं, छोरा भी आया एक बार। ना बाबा, आज तक तो मैं नहीं, झूठ बोल रहा हूँ। नहीं बाबा, ये बात मैं मान ही नहीं सकता। क्या है, क्या? दारू मैं पीता ही नहीं। भाई नहीं पीता तो भाई फिर दारू पी के तू आया। भाई, हो ही नहीं सकता, आज तक मैंने रिकॉर्ड है मेरा बाबा। गलती मान ले। तू नाटे तो भाई नाटे जा भाई पंचायत। मैंने पी मेरे आगे जी से मैंने बताई भाई। बेटा चल बोल, हाँ भाई। किसे के लिए पी ली हो माड़ी मोटी। माँ, मैंने चलो कोई बात और कोई नहीं, गलती मान ले। बाबा, हाथ लगाए भी पता कितने दिन हो गए हैं। गलती मान फिर ले। कौन सा आया यो? तू ना आया तो चल छोड़। पता नहीं भी बाबा। ये बात ने भी छोड़ दे भाई, तू ना नाटे। तो फिर कौन सा आया? घर में कोई परिवार में आया होगा दारू पी के? राखी पे आया था, मेरा जीजा आया था। दारू पी थी? हाँ, पर वो इस कमरे में था, फिर निकल के तो यार लिख नहीं आया कितनी बार। भाई, लोटा किधर आ जा, भीतर आ जा। मंदिर में बाबा, कोई ना गलती हो। कमरे का पहरा तो यो इसे। और भाई, एक बार सुनो भाई, बच्चा, सुनो, एक बार और आट लागी थी, फिर भी मैं इस घर में प्रकट आया, वो चीज मैंने बढ़न नहीं दी दोबारा। है भाई, बच्चा, यो बूझो भाई इनते। बता दे बेटी। इस बेटी तै बूझो। बाबा, अब तो फिर आगे बालक है, गलती सलती मांगा अपनी। आगे हमने नहीं है रास्ता दिखा, हम कति भटक रहे हैं, बहुत दुखी हो रही है। सुनो भाई पंचायत, बाबा, सिर की बात। जो डॉक्टर की बीमारी है ना, देख ले पंचायत, उसने डॉक्टर जाने का। और कोई भूता जुन्नी हो तो भाई मेरे आगे पेपर कट लेकिन बाबा, बात यह भी तो है नहीं, दवाई भी कोई आराम नहीं कर रही, अल्ट्रासाउंड करा लो जब भी कुछ नहीं निकल रहा। डॉक्टर अपना पैसे के ले जाए, अपना आराम कोई एक पीछे कर लिया बाबा। दिखा तो भी सपने गंदे सपने मने। सुपने दिखा है ना, अगले दिन ही मैं बीमार हो जाऊं और गोड्डा का दर्द नहीं जाता। दवाई मैं नहीं है, इतनी दवाई खा ली, बहुत घणी दवाई खा ली बाबा मने तो। मैं तो हाथ जोड़ के कह री, कोई गलती भी हो रही है ना तो मने माफ कर दे, मैं थारी बालक हूँ। मैं नहीं है, इतने कष्ट भोग लिए, समझ में नहीं आ रहा के तो दिक्कत है, के नहीं। मने तो ये भी दिखा दी। सुनो भाई पंचायत में, हैं? दवाई गोली भी तो लागनी चाहिए बाबा। अरे मैं डॉक्टर थोड़ी हूँ, तो डॉक्टर तै टक्कर मारूँ ना भाई, दवाई क्यों ना लाग रही? है भाई पंचायत, गलत कह रहा हूँ? ये सारे बड़े छोटे बैठे हैं। बाबा जी, अपने घर के तो नहीं कुछ। फिर भी न्यू आ के भाई, आप भी देखो भाई, घर की तो नहीं अपनी, कोई तंग कर रही हो। क्या कर रहा हूँ मैं कि डॉक्टर बैठा हूँ, जो मैं दवाई लगा दूंगा। जो डॉक्टर का भी डॉक्टर है बाबा, तो सब कुछ कर देगा। नहीं बाबा जी, कोई अपने घर की तो नहीं दुखी कर रही उसमें, मतलब। भाई, घर की भी ना, क्या भी चीज मैंने इतना बता रही थी कि भाई, माई की खटपट है, जब तक हाथ जोड़ के रोकी गई, मैंने तो रोक ली। ठीक है, अब उसका बढ़ तो कौन सा? या चीज मैंने बाबा जी अपना चर्चा लेवे की बात। एक काली बत्ती खुल गई, चाहे अपनी ने चर्चा दियो, चाहे मीठा दियो। ठीक है जी। गलत का ही बनता है। ठीक है, ठीक है। है भाई। चाहे अपनी बात और क्या कहूँ, एक बार और इसके नौकरी पे खटपट चली थी भाई, फिर मैंने इसकी नौकरी का कर करवाया, कार्य नहीं करवाया भाई। जय हो बाबा। है भाई, खड़ा हो जा, खड़ा हो जा। भाई फिर भाई, या तो वही भगत ने न्यू कहियो, थारता भाई पुजारी करो, न्यू करो, या भगत ने कोई डंडा दिया हो, तो उसी भी बैठता बता दो भाई। ना है भाई, तो ना दिया भगत जी, अपने आप करो। अरे भाई, कुछ ना कुछ ना रास्ता लगा हो जी, पता तन्ने पुजारी करी, ना कौन करदा भाई। सही बात। गलत कहूँ पंचायत? हाँ, ठीक है जी, ठीक है जी। है भाई। जा थारा लगा हो ठन्नी का पर्चा, मैं न्यू नहीं कहता भाई पूरा लगा। बस। जिब्बे तो थमने करी होगी, ना न्यू कौन कर देगा भाई? मगर तो थारे नीरे आ लिए, नीरे जा लिए, थमने आज तक ना कही। लेकिन बाबा, म्हारे तै रास्ता दिखाओ बस, हम पीछे बात ना छेड़ भाई, रास्ता मैंने दिखा दिया, थारे तक बता भी दी, फिर कहूँ मैं, थारी सोच थारे हाथ में दे दूंगा, राजी खुशी कदी जिसी चलाओगे उसी चल लेगी। ठीक है, ठीक है, गलत में चलाओगे तो वो तने जानी, अच्छे में चलाओगे वो तने जानी। गलत में बाबा। ठीक है? गलत में क्यों चलावांगे? हाँ। अपनी थारी जोत बत्ती खोल दी और अपनी सोच का मीठा चचरा जो तपूगा वो करता चला दिए भाई। ठीक है? हाँ, सबसे पहले इस माई ने मनाइए भाई, ठीक है? माई पे माथा टेक के आइए जाके, ठीक है? जाऊंगे बाबा। दोनों माई आप है, और कौन सी कौन सी पे जाओ? कुलमदे में भी जाओ भाई। कुलमदे पे तो ये सारे इकट्ठे होकर जाना है। इकट्ठे होकर जा रहे हैं बाबा। गांव पर जाएगा बाबा, सारे इकट्ठे सारे गांव इकट्ठे होकर जा रहे हैं। वो है ना, वो जब जाओगे, जाओगे, पर पहले अपने मैया ने माथा टेक के आइए जाके। जब भी थारा ब्योंत बने, महीने में, 2 महीने में, 10 दिन में, 15 दिन में, जब भी थारा ब्योंत बने। पादरी नाम की है? गुड़गांव। पादरी गुड़गांव। ठीक है। ठीक है, फिर उसके बाद आगे अपना जो मीठा करे, चरचरा करे, कर दिया अपने। ठीक है? ठीक है बाबा। अच्छा भाई। पाथरी वाले गुड़गांव में है ना? अच्छा भाई, पंचायत और कुछ पूछना भाई? और बताओ भाई, जो कुछ थारे मन में समस्या, कोई भी बात जो भी समस्या हो, मन की कुंडी खोल दे अपनी छोरे। तू बहुत कुचल मुचल रहा है भीतर ही भीतर। बाबा, बात यह है, मैं परेशान नहीं हूँ ना, तो मेरा काम चल रहा ना, हमारा घर में बरकत हो रही है, जो भी पीसा हुआ 1 मिनट में साफ। ये दर तेरे बाबा, हाँ। अरे नहीं चलाया तेरा काम, ना हट जा भाई। है भाई। चला क्यों ना बूझ रहे? चलाया बाबा। फिर? ये फिर क्या दिक्कत होगी बाबा? भाई, तुम अपनी करनी तक क्यों चूक रहे हो? नेम टेम पर रहो। साफ सुथरी सेवा करो अपने, सब कुछ चालेगा। अपने लोटे ने मान ले जो कुछ माने, सही बता रहा हूँ तेरे ते। और पहले इस माई ने मना लो भाई। ठीक है बाबा जी। यो घणी भी चलिए तारते हैं। चलो कोई नहीं, बाबा, मनाएंगे। सुनो बेटा, चल। माई धोरे रोग था, भगत ने चमीठा दिया, चरचरा दिया, अपनी हाण से मनाई, पर वो थारे भी तो दुखे से, थारे ते नहीं लेगी चरचरा। बाबा जी ने बता दो भाई पंचायत। ठीक है। हैं? बाबा जी ने बता दो, कुकर मानने गया। बता रहा दी। भाई, जो थारी सोच लेती आई अपने दियो भाई, बता रहा दी। तो कॉल कर दे। गलत है। भगत जी, एक बार बात सुन, सुने। हाँ भाई। ओड़ा जात है मानने की के कुकर मानने की, वो बता दे। भाई, ओड़ा माथे, ओड़ा माथा टेक, ओड़ा माथा टेक का आवा, तब अपना घरा कर लियो, जो करके आए हो। जब भी तेरा ब्योंत हो, उसके बाद 10 दिन में, 15 दिन में, 20 दिन में अपने माई का लूफा कर दियो भाई, ठीक है? और मन तो भाई, सुनो भाई पंचायत, मन तो थारे ते अपने सेवादार की उसका भी कोई डंडा नहीं दिया होगा। है भाई पंचायत, कोई डंडा दिया थारे ते? दिया भाई, बता, बोल। ना बाबा। फिर मन तो भाई इतनी भी कह दी, जब तेरा ब्योंत हो ना छोरे, जब तू सेवादार का लूफा पहुंचा के जा, वो तो मेरे खुद का घर का, उसने तो मैं हाथ बिनती जोड़ के भी मना लूंगा। ठीक है। और बता, कोई डंडा और भगता की तरह तै नहीं करा ना, 10 दिन आराम दिखा के 11वें दिन तेरे ते भेंट ले ली। ना बाबा। हैं? और भाई, तुमने दी भी। देखो बाबा, और हमने दी भी। पट्टी बांध के सब कुछ करेंगे। सुनो, लेकिन हमारे सुनो भाई पंचायत, पहला हमने भाई भेंट भी दी भगता ते, 10 दिन आराम दिखा, 11वें दिन भेंट भी लेगा थारे ते। किस तो दी थी? नहीं, हमने नहीं दी, घर की बात है ना यार, ये बात कुछ नहीं हुआ। ये गांव की बात है। इसके बाप तो भी ना देगा किसे ते। ये बात करी भाई, फिर ये भगत नहीं आगे। ये गांव की बात है। हैं? किताबें नहीं लाते थे। हाँ भाई, भगत की भेंट भी जा रही भाई। ठीक है बाबा, आपकी बात जा रही है बाबा, जा रही है। ये इसा तो ना करा मैंने। लिहाज तक करवाया, कुछ तक कुछ दिया तो नहीं। भाई दिया भाई, क्या बात कर रहे हो, क्या बात कर रहे हो? दिया भाई, चाहे उसके हाथ में तुमने रुपये पकड़ाए हो, पता भेंट ही होगी। दिया था कितना? पैसे भी दिए थे, 2500 रुपये बच्ची दिए। है भाई, फिर नाटो क्यों? भेंट होगी। ये तो थे ना, अपने हरियाणा करा जाकर। हाँ। तो भाई, ना के दिए थे। सुनो भाई पंचायत, भगत ने तो नहीं मांगे तेरे तै कोई भेंट पूजा। है भाई। हाँ, बाबा। कोई भेंट पूजा मांगी हो, कोई बच्चा, कुछ सूर मिंढा मांगो हो तो बता दियो भाई। इतना कुछ नहीं मांगा भगत जी। भगत ने तो इतनी भी कह दियो कि जब तेरा ब्योंत हो तो जब दे दिए तू, और बता। कोई जोर जबरदस्ती तो नहीं करी। बस तो फिर राजी खुशी अपना माई ने मनाओ। राजी खुशी रखो। भाई, सब मैं तो कुछ नहीं चाहता, कुछ नहीं मांगता मैं। सब होगा राजी खुशी, बस अपने माई ने मनाओ। सबसे पहला देख, जब तक मेरे तै हाथ बिनती जोड़ के मनाई मने, गलत है? भगत जी, हाँ। उसके मंड पर चले जाएंगे, हाथ जोड़ने उसका दे। भाई, अपने माथा टेक के आइयो ओड़े जाके, उसके बाद आगे जब भी तेरा ब्योंत हो, 10 दिन में, 15 दिन में अपनी माई का लुफा करियो, गलत है? ये लुफा दे भगत जी। जो ये देते तब करते आए जो। हाँ, जो भी थारी सोच में देते आए। भाई, मैं तो न्यू कहूंगा भाई, मीठे पे चला लो, बाकी थारी इच्छा। भाई, मेरी सुन लो, मीठे पे चला लो। भाई, वो एक वो कहानी कहा करना है, जो करेगा मजदूरी, वो खावा चूरी। सही बात है। भाई, जो देवता मजदूरी कर रहा, मेरी सोच में वो चूरी भी कर रहा है। ठीक है पंचायत, और कुछ पूछना ताजा हो तो बता भाई ना भाई। ना, बस हमने तो यही बुझनी है कि ना ठीक ठाक। बाबा, और तो बस ये देवी का रज्जा मंजूर करिए बाबा, ने पेट पट्टी बांध गए, दो मुट्ठी भुगड़े लगे महाराज। भाई, गाओ भाई, मेरी गल माई ने, और बावरी केसर में, और चौगान की मसानी का। बाबा, हमारे कितने सेवादार हैं? भाई, सेवादार समझे नहीं मेरा। बाबा, हम तो बाबा। अरे भाई, समझो। मतलब, एक मेरा बस अपना पूरा सेवादार भाई, मेरा तो चड्डे दो सेवादार हो। एक बार भाई, गाओ, एक बार माई ने मंजूरी कराओ। ठीक है। माई मसाणी रे ओ बाबल। चाल पड़ा बोले पुगाणा रे ओ बाबल। ए बाली के यो बड़ गया भवन में रे ओ बाबल। बोल सही राम सेवादार, दस्ताना सेवादार, चौहान मदान मसानी माता। बोल विजेंद्र करो, मेरे बोल विजेंद्र करो। आओ भाई, मना मंजूर मेरी माई। जाओ भाई। जाओ भाई, मना मंजूर मेरी माई। थारी लाख लाख मंजूर करवा दो। राजी खुशी लो भाई, अपना फूल लो पड़ो। और कुछ पूछना हो तो पूछो भाई आप। ठीक ठाक राख बाबा, तेरी बात पाड़ी है बाबा। घुमा बाबा। इनका नहीं बना। बोल दादा, बोल दे। बोल नत्थू राम, सही राम सेवादार। बोल चौहान मैदान में साणी माता जी बनेंगे। बोल वीरेंद्र करो। बम पंचायत। आवे के बुझे थे बाबा। बाबा सेवादार बुझे बाबा ये। भाई मेरी नजर में चढ़े भाई दो सेवादार। एक थारा पुराना सेवादार, ठीक है, अर एक भाई नया भाई। भगत जी, नाम भी तो होगा उनका। भाई थारी सोच के नाम मैं क्यूकर बताऊंगा? मैं तो भाई पितरां के नाम बता सकूं खाली। भाई थम, हाँ। भाई सेवादार, मैं हूँ सेवादार जुन्नी में। मैं अपनी नाम को नहीं करा करूँ कोई। म्हारे दो थान है बाबा। भाई मेरे दो सेवादार। दो थान है। हाँ भाई। दो थान हमारे। जब थान था वो थारे 50 सेवादार के। पर मेरे दो सेवादार चढ़े, एक थारा पुराना सेवादार, जो पुराना भाई जो कदीमी है कदे ते। हाँ, अर एक इसी का बना जो नया बना। अपने वहाँ बगड़ में। हाँ, वही तो है। दो सेवादार के ना। एक वो है ना फिर। न्यू कौन सा दो है? वही तो नीम आला पुराना। एक तो पुराना जो पहली पीढ़ी ते चढ़ रहा था, अर एक इसी बना जो। इसी का नहीं पता बाबा, पुराने का पता। पुराना तो भाई घणा है, पुराना तो। हाँ, उसका तो कदीमी का हो गया ना थारा। भगत जी, हमने भी बेरा उसका है। पर इसका नहीं बेरा कौन सा नया बना है। नया का पता नहीं, म्हारा पूरे सेवादार। सुनो भाई पंचायत, मैं बताऊं। उसके बाद भगत कौन बना था पहले सेवादार? वो किसके शीश पाया करता पहले सेवादार? पहला सेवादार आया तो तुम्हारे दाते थे, इसके दाते। फिर वो भगत नहीं बना। सेवादार नहीं। हाँ भाई, पूछो। इसके दादा के ना? हाँ। मेरे ताऊ, बड़े वाला। हाँ, तेरा दादा नहीं था? दादा, दादा। मेरे ताऊ के सिर भी तो आवा है। ना, तेरा दादा। उसके बाद जब वो सेवादार बन गया, जुन्नी में आ गया, मर गया, उसके बाद किसके शीश पाया था? उसके बाद अलूपा किसने लिया उसका? इसका दादा ही था बाबा। किसी ने भी नहीं लिया उसका तो। ना, किसी ने नहीं लिया। ये बात कर रहे हो भाई? नहीं, मतलब वो सबसे पहला किसमें आया था? मतलब जो पहले था ना, सबसे पहले। हाँ। उसके बाद में किसने लिया? पहली पीढ़ी का तो थमने देखा भी कोना। जो कदी तो पुराना सेवादार था, वो कदीमी है ना सारा, वो इसके दादा के सरा था। जिसने सोच संभाली, उसके बाद दूसरा सेवादार यो है। उसके बाद तो हाँ। भाई, घोड़े भी रखा करता, कौन सा रखा करता, ये भी बताओ। है भाई, भाई, घोड़े रखा करता भाई, के बात कर रहे हो तुम? भगत जी रखता होगा, हमारे होने तो पहले में रखती होगी। भाई, हमने नहीं बेरा तो कोई बात ना, मेरे आगे जी सिवाय बनोसी बता दे, पंचायत गलत बात भाई। सही है बाबा। है भाई। मारे की है पूरे, अरे ध्यान, वही दुख है। ध्यान हो तो ठीक है, ना ध्यान हो तो भाई मैं जबरदस्ती क्यों करा, मरवा लूं, करता भाई मार मार डाम से। है भाई पंचायत। ठीक है बाबा, पर इतना तो हमने भी मेरे आगे आए भाई दो सेवादार। हम भी भूले बिसरे बैठे हैं, बालक हमने कुछ बेरा कोनी ना तो एक, फिर सुन, एक तो थारा पुराना ही सेवादार है, अर एक जो भी नया दूसरा। नए का नहीं पता बाबा हमने, देखो। ठीक है। पुराने तो क्योंकि मैं भाई वो तो तू अपने घर में बड़े छोटे होंगे, सारे समझदार होंगे, उन तै बूझ लिए दूसरा सेवादार कौन होगा। बाबा बड़े छोटे होंगे तो भी आज कितने दुखी सबसे बड़ी तो। भाई सेवादार के नाम कोई ना बताया करे, किससे भगत और आंडल के जम। बाबा ये तो भोले भाले बालक है, आप पे इनके भगवान, आप पे बताओगे इन तै करणी। जुन्नी का नाम मैं क्यूकर बता दूंगा? आप तो बताने की नहीं कह रहे, आप इन तै करणी बताओ किस तरह के करना है। आप अपनी जगह ठीक हो, ये तो भोले भाले बालक है, इन्हें नहीं बेरा कुछ। बेटा, सुनो भाई, सुनो भाई। कोई ना, जो बाबा बताओ वो करो। इनकी जोत बत्ती खुल गई। हाँ बाबा। ठीक है, थम एक ना मानो ना तो एक नहीं मानो भाई। हाँ, बहुत बढ़िया। ठीक है, तो दूसरे ने क्यों मानो भाई? और दूसरे ने जब मानियो जब भाई तेरा पर्चा देवे। सही बात। और बताओ। और उससे ज्यादा की कौन भाई ना? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया बाबा। फिर बाबा उसने दखल कर दिया, जिधर की या पहले आएगा सेवादार। इतने ही उसकी कोई घाट नहीं तो आगे कितना आ जाएगी भाई पंचायत। बाबा का हाथ पल्ला रहा। ठीक है बाबा। जब इतने उसकी कोई घाट ना आण दी तो आगे कितना आण दो। ठीक है बाबा, आण भी ना दिए। आप अपनी कृपा बनाए रखियो बाबा इन पे, और इन ते करणी एक ने मानता है तो भाई एक ने मानना। भाई क्यों नहीं लाग लगाऊंगा भाई, पंचायत गलत बात है। है भाई। हाँ। तेरे भीतर तै नू होता हो, ए भाई मैं इसने धोखूंगा, अर तेरे तै पर्चा देवे तो धोख दिए, ना तो टाल मार दिए भाई, इसे बहुत आंडा। गलत है भाई? सही बात है। हाँ। कोई और कुछ पूछनी ताछनी हो तो पूछो भाई, ना तो भाई। पूछ ले बेबे। तो पूछ ले तो बड़ी माँ भी तो भगत जी, दोनों माता पर जाना पड़ेगा। हाँ, हाँ। दो नहीं धोखते तुम, एक के धोखते। ना जी, भगत जी, आप तो एक, बाबा हो, बाबा हो। भगत जी, हम पत्री पत्री रहने तो क्या करते, गुड़गांव में कद गए नहीं। बाबा। नहीं, नहीं, तो ये थारी समझ में करागी। ए भाई पंचायत, तो ये थारी समझ में क्यों करागी? मेरी सोतिया मतलब मैं पत्री वाले तो क्या करते और कहीं जाए नहीं करते। फिर ये चौराहा किसका भरो तुम जाके? है भाई। तो चौराहा तो नहीं हुआ कि भाई अपना बाबा जी, जैसे कि ये सुनो, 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 सुनो। बाबा सही कह रहा, चौराहा किसका भरो तुम? चौराहा। वो जो भाई तक। वो बड़े छोटे ने मेरा के, किसका चौराहा भरा? तो बड़ा छोटा भी तो बड़ा माथा टेक का है, वो गुड़गांव में जाके जी पे तो थारी सोच जमाई आ। बाबा, ये क्यों करा जावे? गुड़गांव में नहीं गए, कदे भी, कदे नहीं गए। जी, एक मिनट। चौराहा ना खाली मसाणी का ही भरा जाता, उसके अलावा चौराहा नहीं भरा। सुनो भाई पंचायत, ये बेटी कितने साल की होगी? कितने साल की होगी तू? होगी मैं 65 की। 65 की होगी तू। हाँ। जो थारा पहलड़ा सेवादार था, माई के मंड पे नहीं माथा टेक का है वो जाके गुड़गांव में। तो फिर क्यों कर धोखण लागे तुमसे? थारे में कहा ना बाहरली भीतरली। हाँ, समझे? हाँ। नाटक क्यों करो? पहले सोचो, फिर तोलो और फिर बोलो। बाहरली तो कह। और क्यों कर ना बाहरली, वाह, वाह, तो सब कोई तो है। वही तो उनने तो कहा है। तो भाई, ते जरूरी थोड़ी ना गुड़गांव में जाओगे जब बे माई धोखेगी थारे। बाहरली। मतलब इनका ना, मतलब लेग लाग रहे शुरू तक ये। ये परले गांव में लाग है। सुनो भाई। वे कुछ गांव में डबे जाते हैं ना, कुछ माता बजाते हैं। सुनो पंचायत भाई, जब इनका सेवादार बड़ा माथा टेक कर लाया हुआ, जिनका तो मन बना कर लाया हुआ चौगांडण माई ने, और चौगांडण माई के बिना तो कुछ भी ना। के थारी माता दूतनी और के थारी काली कंठी है अभी पंचायत। यो रूस की तो फिर आंडे चाहिए देश में। हमने तो ये बेरा बाबा जी, बालक बच्चा हुआ हो, छठे वाले दिन बच्ची करया करो। हम तक कुछ करते हो, अब थारी नए सिरे से जोत बत्ती बोली, नए सिरे से समझ लाइयो अपनी घर में, ठीक है? राजी खुशी मनाइयो भाई, बाड़े जाना पड़ेगा, जाना पड़ेगा, जाना पड़ेगा भाई, बिना बाड़े जाए बात नहीं बनेगी। देखो साफ साफ कहना, जाना ही पड़ेगा। भाई, जाना ही पड़ेगा। चलो भाई, देख लो। चले जाएंगे बाबा, माथा भी टेक आएंगे, माथा बस टेक आएंगे। अरे घर में दुखन लाग रही, थारा माथा टेकने में क्यों राज है? ठीक है बाबा, कुछ नहीं है और बस राजी खुशी रखना है। नहीं है, अभी है कि नहीं? बरकत दे हमारे घर में, बाबा जाओ। पातरी वाली किसी घर में ना सुनो भाई, बच्चा, मैं फिर कहूँ एक बात और, के बेरा बाड़े जाओ तो माथा टेको माई की, इसी के पाँव बाड़ते फूल खिलता हो भाई। हाँ, लो भी है भाई, पंचा। चले जाएंगे बाबा, हम माथा टेक आएंगे। ये तो जब जिस पे, जिस थारा दम तो बेटी, जिब चली जाइयो। भाई, कोई जबरदस्ती नहीं है, कोई जबरदस्ती नहीं है। हाँ, थारा हौसला हो तो अपना चाहिए। महीने, 2 महीने में। ना, 1 महीने, 2 महीने में जिब दो तो जिब चले जाइयो। सुनो भाई पंचायत, एक बात और कहूँगा, इस बेटी की बात बड़ी करूँगा, ब्योंत तो होगा थारा 4 साल में, 4 साल तक माई भूखी बैठी रहेगी। हाँ, 4 साल में क्यों? हैं? 5-6 महीने में तो हो जाएगा। वो थारी आपसी बात अपने कर लियो जब भी ठीक है बाबा, ठीक है, चले जो मैं अपना पल्ला साफ करके चालूंगा भाई, देख सीधी सी बात है, जो बात है। सही बात। हाँ, वो थारी इच्छा, चाहे तुम साल में जाओ, 10 साल में जाओ, तो 2 साल में, चाहे 3 साल में। भाई मैंने थारा रास्ता बता दिया। ठीक है भाई पंचा। ठीक है बेटा, देख ले बेटा, थारा ब्योंत तो 2 महीने में, 4 महीने में। भाई इतना देख, बड़ा माथा टेक आओ, बड़ा मीठे पुलपुले जो भी थारे बड़े अपने चढ़ा आओ। हाँ। ठीक है, जब तेरा ब्योंत हो, महीने में, 2 महीने में, 3 महीने में, जब जुगर तेरी सोच में होता है, वो करता चला जी। हाँ भाई। गलत कहूँ भाई पंचा? ना, ठीक है। ठीक है बाबा। कोई और कुछ पूछ नहीं भाई, और कुछ तो है? और कुछ नहीं, कुछ नहीं। मैया ने मंजूर होगी ना बाबा यार? भाई क्या करवाऊं, मैंने मंजूर मेरी माई ने लाख लाख मंजूर करवाई थी। ठीक है बाबा। अब साक्षात काली ने तो कुछ करता रू अड़े। ना, हम भी तो उनके सेवादार, हम भी तो उनके पाया में पड़े रहे। लो भाई, या काली माई की पुजारी करे, बालक भुगड़े कर रहे। हाँ, बस दो मुट्ठी, बस या मंजूर करवा दी। राजी खुशी मंजूर करवाई थारी भाई। और बताओ। और कुछ जो भाई? और बस बाबा दया दृष्टि राखी महाराज। नहीं कुछ नहीं और कुछ। और आप बता दो बाबा, कुछ आप वैसे बाबा, इनका पेटा भर रहा है। पेटा भर जाएगा हमारा। आपने जो रास्ता बताया, वो काम करेंगे ये। पांच डंके मार के अपना मुंह बता दे। अब ये मंजूर होगी। और बताओ भाई, ना तो भाई फिर झुलाओ बकरे ने। ठीक है बाबा, इनका पेटा भर रहा है, आपने जो बताया। कुछ और बात। ठीक है भाई। कुछ और कुछ नहीं तो भाई बता दिए। देख पंचायत, वही बात है, बार बार रुपये नहीं लगाए जाते। ठीक है, अपने मन की तसल्ली करो चाहे। बस बाबा, ये पूछना था, मंजूर है ना? भाई, क्या है, पंचायत लाख लाख बार मंजूर। ठीक है बाबा, और कुछ नहीं। और कुछ करमान होगी? बस, बस म्हारे घर में बरकत दो बाबा, और कुछ नहीं चाहिए। भाई, बरकत भी आओगी, सारे काम धीरे धीरे। पहले एक पैड़ी चढ़ेगा, फिर दूसरी, फिर तीसरी। ठीक है, ठीक है। एकदम हाथ पै सरसों हरी होवै कोना। ठीक है। और कुछ भाई? बस बाबा, इस घर में सुख शांति राखिए बस। चालू भाई फिर। अपनी मेहर रखिए बाबा। चालू भाई फिर, चालू। झुलाओ भाई बकरे नै भाई। ओ सही राम सेवादार, नत्थू राम सेवादार, चौहान राम साहब, ओ माता दूधड़ी विजेंद्र, हुक्म पंचायत, हुक्म। आओ भाई पंचायत। कर दिया भाई तैयार काम। घणी वार कर दी तुमने तो। बाबा, के बताओ बस। दुनिया जागण लाग गई। कोई ना, हो जाएगा एक आधी बार। और किधर? कोई ना बाबा। घणी वार कर दी, सूरज निकलण नै हो रहा। वो बात करी कराई मेहनत पे पाणी फिर जा, के फायदा? ना बाबा, ऐसा लग रही है मन्नै। ए भाई पंचायत। सारी रात के लाग रहे महाराज। चलो भाई, लगाऊंगे माई आगे अरदास, करो भाई काम में। चलो भाई, बिठा दिए। हाँ, बैठे हो। हाँ भाई, सुथरी ढाल गोले दबवाइयो। ठीक है बाबा। अपने सुथरी ढाल, अपने तार भिजवाइए माई का। ठीक है। ठीक है? ठीक है। अपने दिन दुन होगा, बालक बुलक जागे सारे है। हाँ। अपने राजी खुशी गाइयो भाई। ठीक है बाबा। ठीक है ना? हाँ, चलो, चलो भाई बच्चा। ठीक है।